उस्ताद मेरा खुशान खेल उस्ताद उस्ताद वार ठाहे वार सफ़ा ईअं फौजी कट कर हेॾां हेॾां पोयां आइडिया तो नहीं थोड़ो आस्ते भा साथ खणा सणाई जई हेलो अरे हाँ बाबा क्या हो क्या अरे विशाल करे खड़े दो ताम के चमा दो चा ठीक वट्टी दो चा मार पोई वट्टी दो चा हाँ आने दो चा दूर होई अच्छा उस्ताद हिकिड़ो मिनट घर ॾांहुं थी अचां काॾे बा हे पोयों ई घर वारो बस अचां हिकिड़ो मिनट अचां अरे बाबा ईअं न कर ॾिसो हिकिड़ो मिनट बाबा हिकिड़ो मिनट अलाए काॾे हली वञे बाबू माए जा मुरीद आहिनि दाढ़ी भी लाए वीआईपी करे तो स्पेशल करे सब वीआईपी करे शादी में जो वे सफ़ा असली है मन दो क्या मन असली पप्पू उस्ताद शेक करानिया पानी में टिकट के है शो फैशन न करेंगे वीआईपी कमाना तो बस करे वे हां बदे तो के खबर होता है परेशान ही न थी तुम ये शाव सादा रात तो करे हर सो कोने मतलब छाए मिठी घणी थई वारन में घाटा वारन सब वाले वार भी तो सही अरे मार कोई है शाक्यो दई दाढ़ी तो दाढ़ी का थे अरे हे दाढ़ी इने मुंह में मा दाढ़ी तो चवाए यार इतनी शादो ओवा जुनो कर रहे हैं शादो कर यार वे दाढ़ी तो चाहे ना हे मथे पे काटे खींची गई थी तू वे तो सही है ना शुरू में ना क्यों वे तो सही ना वे यार ये शाके सही ओ दाढ़ी तो ये दाढ़ी ना है शा यार दाढ़ी है हां वे हां मारदा है ना यार पहले जगह तो ये सैलून पे आए वो नवा मानो साई केड़ी खबर बसलो वो मत यार मेरे वो मिसी हां माफ कर मिसी माफ कर फर्क न तो नजर आचे ना नहीं दाढ़ी मैंने माफ कर माफ दाढ़ी मुझे दाढ़ी है ठीक है गाड़ी जो है
माफ लेख जिलानत हुजे अरे दाढ़ी हाँ ये तो दाढ़ी थी न करे थे फिर मां दाढ़ी तो चा तू हरे हरे मथे काढे थो वञी टिकरी रे हाँ माफ़ी जी माफ़ी केड़े मुके नाग खाधो केड़े नाग खाधो मां तांडे आए में न न हाणे हीअ ॾाढी न आहे हा ही दाढ़ी आई न कमु सॼो मिलियो पियो आहे न मां छा कुदरत हाणे कयो मां छा कयो कुदरत हाणे जो कयो आहे हाणे हेॾे रुको सही आहे हेॾे अरे मार भाई छा कई थी छा थियो छा ए शपर काढे दाढ़ी तो जाए मार भाई दाढ़ी हेडी शपर नी काढे माफ़ करे सॼो कमु मिलियो आहे न मूंखे इन करे मसइलो थो थिए बजाए माफ़ कजाए ग़लती इंसान खां थींदी आहे न हाणे न थींदी ग़लती हाणे सफ़ा ग़लती न थींदी हाणे न थींदी ग़लती छॾाईंदो वञो साले शादी ते वञिबो आहे ॿिनि मिंटनि में नहीं हुई हिकिड़ो मिंट बाबा ताले छॾाईंदो वञे भाउ मां की शादी ते वञो हिकिड़ो मिंट मां देर कराए छॾी यार हिकिड़ो पाड़े में असांजे में हूंदो आहे मिंट करे ॾेखारींदो आहे तो एॾी लेट कई आहे लॻे तो शादी जो बस न थींदो अला कंदो थींदो थैली बि खईंदी थैलीअ में उस्ताद थैली बि खणी हा बचण लाइ खणी अचणो आहे पार्टी सां वाह पर मैं सफ़ाई पप्पू कजाएं पर टाइम होतो थी उस्ताद बाके भलो ठाहे जाए ये सॼी शादीअ में पहिरियों नंबर मां अचां पप्पू कंदो मैं बाक़ाइदे हाँ जे घोट ई तूं लॻंदे ओए उस्ताद ये वॾे कार जाए सब पा घोट के विस्तारे मुके याद कने माण्हू घोट वाह जी सैलून जाट से सबरी आयो ताई मो बि सफ़ा झंडीअ ते रखो अथई वाह हाले तू तने खोलिया न उस्ताद न अखियूं बंदि मुंहिंजी अखियूं बंदि अथई हा फेशियल थोरे पियो उतारे वई छाई फेशियल हा फेशियल दादा फेशियल पापा भी आई भी न मनु कई आयो तारे वगैरह सा मुझे जो आणी दादा था मुझे जो हाँ फेशियल थोड़ा तेज आ फेशियल सही है 100 रुपये तो सर ये शायद है रे छा थियो हे चिकन सब आशी दी वे आओ कारण वारण मा हे फेशियल है देर सां वरी सही थी वेंदो सुकंदो न सही थी वेंदो आ हे दाढ़ी रे हां हे दाढ़ी हाणे जो लाथी मैं मांजी दाढ़ी वही भी है ने दूर लाती थे या मारो पवे ओ माफ कर वे हाणे हे ब्लेड विचण विसरियो गलती माफ करें यार थोड़ी देर थी मसलो ना वे कोई आया है तो ना बाबा ना कोई ना